जणा कहे बात भली रे दिन पाधरा। पाधरा। पेंडे में पाका बोर। बोर सा बोर। घर भींडळ घोड़े जिणे पछे लाडू मारे। चोर सा चोर। बाधा संदा मामला रे दरिया में संदा फेर। फेर। नंदियां बहे उतावळी पछे घर रे फौजां घेर। घेर सा घेर। घर रे फौजां घेर के दई के चामकी, गिर्द मिर्द हो जाए तो दवाई फिरे राजा राम की। राम की सा राम की। बात में हुंकारो और फौज में नंगारो। नंगारो। तीखो हुंकारा दिया जाओ, राम जी रे तोल ली 5 किलो मिठाई लिया ही। जाओ सा जाओ। जणा के भाई के देश देश रा बखाण करे। करे। न पहुंचे रवि, जठे पहुंचे कवि। कवि। कवि अनुभव री बात बतावे। बतावे। कवि लोग कहवे कि भाई ढीली पहरे धोतियां, अमला राले पेच। पेच। अमला भिलिया आपने, थन रंगो मालाणी देश। देश सा देश। वाह। नैनी बाली नाक में न बैठी जी काते बाल। बाल। बताला ही बोले नहीं बा बाड़मेर री नार। नार सा नार। बताला ही मीठी बोले बा बाड़मेर री। नार सा नार। हाथ कड़ी न पाव कड़ी न माथे पाग खतंग। खतंग। बालू रीत मेवाड़ री वो पूंछड़ खांचे तंग। तंग सा तंग। खोपरी जाणो खोपरा रे बीज जाणो हीरा। हीरा। बिकाणा थारे देश में पछे मीठी चीज मतीरा। मतीरा सा मतीरा। अमल मिष्ठाई अस्तरी सोनो गहणो सा। पांचू चीज सिरे थने बारे बिकाणा बा। वाह। उदयपुर लंजा बसे माणस घण मोला। मोला। दे झोला पाणी भरे थने रंगो पिचोला। पिचोला सा भारी। नैने कण री बाजरी न माई शकर रली। रली। जिमतड़ा मीठी घणी तू आजे हो न थली। थली। राठा गाठा काढणा सर्प गंवारो खाण। खाण। तुर तीखा बीड़ बंखवा तो जाखोड़ा जोधाण। जोधाण। अब बातां रा बेसवार लगावता तो लाल जी रात परी जावे। जावे। अब पुराणे जको जमाना होता। अरे। और पुराणी होती समय। समय। समय समय री बात, कदे दिन बढ़ार कदे रात। रात। पहले ही टाइम जको काम काज चालतो आपणो, या तो ऊँटां हूँ या बळदां री जोड़ी। जोड़ी, जोड़ी। खेती करता तो ही बळदां हूँ, जोड़ी। और ऊँटां हूँ। ऊँटां हूँ। एरू खेती होती। होती। बस समय पुराणी बहुत ही नाजुक ही। जी, हाँ जी। अब भी टाइम रे माई और अड़ने रजवाड़ा होता। होता। तो रजवाड़ा में अच्छी चीज वे, होय। बी चीज री वे खोज करता। करता। कि भाई आ चीज कठे री हकरी है। है। और आ चीज कठे री अच्छी नी है, बिन चीज ने मतलब सभा रे माई भी बात करता। रहती। सुबह री टाइम कचेड़ी जुड़ी। जुड़ी, जुड़ी। अड़ने वे सब खान प्रधान लोग भेळा होया। राजा मारा बेटा, बेटा। और गुलाला रा गोठा, गोठा। और काली पीली जाजमा रा काळजा काढन ढूक गए। अब लाल जी सुबह री टेम रे माई लोग बस्ती रा मुखिया मुखिया बठे कचेड़ी में जाणा स्टार्ट हो गया है। आगे वे कचेड़ी में विराजमान और दरबार खुद और गांव का मुखिया लोग भेळा है। अब हिरदार लोग भेळा हुआ, सवई सिंह, माधव सिंह, भंवर सिंह, उगम सिंह और पर्वत सिंह और शक्ति सिंह जी भेळा हो गया है। और उणी सभा रे माई और गांव का मुखिया चौधरी, चौधरी, रे। देरा जी, भेरा जी, लालो जी, डूंगर जी, हेमो जी, पिथो जी, नेतो जी। नेतो जी, सब भेळा। और चूनो जी, होनो जी, होनो जी। और बळद दूधोड़े होनो जी भेळा। होनो भेळा। और किशन जी आया। गया है। अब गांव का मुखिया मुखिया लोग बड़गढ़ में आ गया। और एक पाड़े बाणिया लोग में भी सुबेरी हथाई रे में आवता हथाई, हाँ, सुणने वास्ते। हाँ। अब बाणिया सेठ आया, भंवरलाल, पूनमचंद, माणकचंद जी और करोड़ीमल जी। अब वे सेठ लोग ही बठ सभा मां विराजमान होया है। और अड़ने एक पाड़े देवासी, हाँ, वाह। जको भेर जी, हाँ। और गाइड जी, तो आ गया है। और शैतान जी, और सब देवासी बठ बहन जी तो भेळा हो गया है। अब देवासी लोग जब आ गया, उण टेम रे माई दरबार पूछे। हाँ, वाह। वे बात करे रे, आपण जको मारवाड़ देश है। देश है। और इंगे माई और जको रेगिस्तानी जात बोले आप ऊंट। ऊंट। और कितको मतलब अच्छो वे। और की ताली इनी तेज वे, जठे के भाई ओ ऊंट सबूं तेज है। वे। ई बात रो मने उत्तर दो। तो गांव का सिरदार लोग, गांव का चौधरी लोग, गांव का जको मतलब 36 कौम उठे बैठी। बैठी। अब अठे अठे बने आपरो जेड़ो समझ वे जेड़ी बात करे। कोई तो कहे सा बीकानेर रो जेड़ो ऊंट कठे है कोनी। बहुत तेज है। तेज है। हम ही धोरे चढ़े, हाँ। पण वो पाछो पड़े को नहीं। बीकानेरियो तेज है। तेज है। जेड़ा दूजोड़े दिन बोलियो, नहीं सा, जोधपुरियो ऊंट तेज। तेज है। जोधपुर की ताली है, बहुत तेज है। तेज है। अब कोई हाजोरियो बतावे, कोई जालोरियो कहवे। अब हगळा रा आप आप री मत अलग अलग। अलग। जेड़े बे ऊंटां रा गालडू कुण? देवासी। देवासी। देवासी एक पाड़े हीरा लावे। हाँ। बे एक पाड़े बैठा, हाँ। और माथा माथो लावे। दरबार बोले, रे देवासिया, थे क्यों हीरा लाओ? फिर क्यों लाओ भाई? थे ही बात तो बताओ। बताओ। देवासी कियो, दरबार, और मैं जको बात बताऊं भाई, की से? की से पूरी है, ओड़ा ना है। बिंग में फर्क आयो को नहीं। तो बोलो। तो जको आपणे ही राजस्थान ने मांई ऊंट है और जिण जगह कठारो तेज वे, वो वे सबूं पहले नंबर माथे ऊंट है आपणे नाचने। हाँ। जैसलमेर जिलो। जिलो। नाचने टोले जेड़ो ऊंट आज ताईं देखियो को नहीं। बा ताली है सबूं फर्स्ट माथे। फर्स्ट माथे। चिड़िया तो वे चमके और बेने कोई हरा आदमी पकड़ नहीं सके। सके। एड़ा तो बे हालणा है। हालणा है। बहुत तेज है, घंटा रा फैसला मिनटां में करे। करे है। अर विणी टाइम रे में दरबार हुक्म दे। हुंकार बहुत चलो। हाँ भाई। दरबार दियो हुंकार। वाह। और दरबार दियो ऑर्डर देन बोलियो, जाओ भई देवासिया, और नाचणे टोळा रो बढ़िया लाओ। 12 महीना रो आपणे पांगळ लेना जाओ। एड़ो पांगळ होणो चाहिए, पड़ती बूंद भी मुंह के मांई पड़े। हाँ, पर एड़ो होणो चाहिए। एड़ो आपणे तोड़ियो लाओ। तोड़ी लाओ। वही होणो चाहिए। हाँ। हाँ। देवासी मन में विचार करियो रे बेटा, आपां तो घरे बैठा आगी रे खरीद लिविए। आपां तो आ ताली बताई। बताई। यार दरबार जको आपणे गळे में डालो दे दियो है। तो के नहीं सा, आप होशियार हो। हाँ। आपरी जात बहुत तेज है। तेज है, हाँ। और जाओ जको थे इने लेना हो भाई। तोड़िया ने लाओ। लाओ, वाह। अब दरबार ने आवड़ो कोई देवणी हो। देखो, देखो। अब उण टेम रे मांई बे वठूं 20 आदमी मोटियार रवाना हुआ। हुआ है, वाह। ऊंटां मां चढ़िया। हाँ, वाह। और ऊंटां री सवारी होती। होती। अब वे देवासी देख्या वा तो एक एक हूं बढ़कर। हाँ। और बड़ा खिलाड़ी। खिलाड़ी, वाह। केड़े ऊंट वे भी नहीं, बे भाई कर दे। अब उण टेम रे मांई बैठो वे रवाने हुआ, बैठा बैठा अर लाल जी 10वां दिन हो गयो। हो गयो है, वाह। और ठेठ नाचणे पहुंच गया। गया है। नाचणे बठे आ रात भर भाईसाणा में रुकिया। रुकिया, अरे। आगे बे उठरू डागा राखे, बे बेरा गनायत। गनायत, अरे। समाचार पूछ्या, बोलो, किते काम आया? आया, के काम आया? के सा, म्हाने एक बढ़िया अच्छो भंवर पांगळ चाहिए, तेले रंग। तेल तो सही है भाई, बढ़िया ऊंट सही है। तो सा आपणो टोळो है, इंग में हकरा देख ऊंट ले जाओ। सुबह दिन उगो, अर दिन उगता पाण, अर बे देवासी आयोड़ का। हाँ, वाह। बे ऊंटां मां चढ़ बिन टोळा रे मांय देखणा ऊंट स्टार्ट हुआ। हुआ है। तो नाचणे टोळा रा तोड़िया तो एक एक को सिरे ना। सिरे, हाँ। नी पूछणी बात। अरे एक एड़ो भंवर पूठरो ऊंट। तोड़ियो। तोड़ियो। 12 महीना रो। हाँ। पड़ती बूंद भी मुंह के मांई। अर चिड़ियों चमके। हाँ, वाह। अर पूठरो भंवर। भंवर। किरवरी काना रो। काना रो। अर झिंपड़ी पूंछ रो। पूंछ रो। इंडर बिनो आगटो। हाँ। थळो पुनियो थेट। थेट। एड़ो दे दो जजमाना थे पूंगळ लो पाकेट। पाकेट, सब पाकेट। वाह। अर इने सावरो तोड़ियो घड़ी दो एक देखे जेड़ो। देखे जेड़ो, वाह। अर देवासी बिने घड़ी दो एक उभा रे तुतका नाखियो है। तो हमेशा कोई भी चीज वे अच्छी वे, पूठरी वे, तो आपां आम आदमी देखन ढूक जाओ। देवासी आपरे गनायतां ने कियो, भाई, आ जको ओ पांगळ है, वाह। 12 महीना रो, हाँ। ओ आप मने दे दो। और मुंडो मांग्योड़ा रुपया आपने दे दो। क्यों हुकुम दरबार रो। दरबार रो रे। ए कियो सा, आपणे तो पया चाहिए को नहीं। ओ पांगळ म्हाने ही नहीं पकड़ावे। पकड़ावे। थारी हिम्मत वे तो थे पकड़ लो। बाकी ओ म्हारे बस रो होदो है कोनी। रिपिया लो को। हाँ। रिपिया लेवां केंदा? ओ तो म्हाने कने ही आवण को। आवण को नहीं, क्यों ले? अर वे आयो और का कियो रे, दरबार रो ऑर्डर है। ऑर्डर है। सबूं अच्छो वे पूठ रो भंवर पांगळ। हाँ, बोल दे। तोड़ियो तो बीने आपां ने अठे लाणो। लाणो है, अरे। ए 10 जणा बे ऊंटां माथे चढ़ परा। हाँ। अर बीने चारूं मेर ऊंटां ने फेरिया। फेरिया, घेरो लगायो जोड़े। घेरो लगावे तो पांगळ पाछे नी पूछणी बात को, हिण कूदे। जे कूदे तो। ऊपरा कर कूदे। ऊपरा कूदे। वो पांगळ पकड़े को नहीं। 1 घंटो बाने चारूं मेर फेरिया। फेरिया है। देवासी कियो, वाह रे पांगळ। पकड़ो बा। वाह पांगळ। हाँ। और एड़ा तोड़िया कठे देखे ही नहीं। आखिर रे मांई 10 रे पीछे इण घेरे में झेल लियो है। अर बंधना नाक बंधनो बांधियो। बांधियो है, हाँ, वाह। अर ऊंट रे बीने नस रे बराबर बांध परो, हाँ, वाह। गांथो दे, हाँ। अर बठूं रवाने होया है। रवाने हुया, बहता बहता 10वां हुरज उगो है। उगो है। अर सीधा दरबार रे कचेड़ी पूग गया है। अब जयपुर रे किनारे बा कचेड़ी। हाँ। अर बठे पूगा। पूगा। उणी जगह उण टाइम रे मांई अर बीने आवे जो कोई देखे जो थुथको नोखे। कि बढ़िया सी। पूठरो देखियो है तो वो चिड़ियों चमके। चमके। अर पांगळ ने पगों मजबूत हेठो बांधियो। बांधियो। और दरबार कियो भाई बीवां रे मांयने बांध दो। अच्छा बीवां रा में भी पांगळ ने बांधियो। बांधियो। अर भी पांगळ री अच्छी सेवा करणी स्टार्ट करी है। परलाणा तो बीने पांगळ ने पाणी पावे। पावे। और नीरणी। नीरणी। बा मतलब बांसा हिरकावे। हिरकावे। खने बेड़ो के नहीं आऊं देखो। नहीं। बे लातां ही पावे चौक। हाँ, सब कोई पे, पे। अब जे कोई खने जावे तो वो पहले ही लातां पकड़े। बजा जावे। अब भी बांसा तो नीरणी हिरकावे। हिरकावे। और परनाला पाणी। पाणी पावे। और केंदे बीने घी पावे। हाँ। और बढ़िया अच्छी तरह बीने सेवा करे। सेवा करे। वाह। अब यूं करता करता पांगळ हुयो 3 साल। 3 साल रो हुयो है। 3 साल रो और देखियो तो हाँ, बेड़ो पांगळ। पांगळ। अरे हमें विचार करियो कि हमें इण पांगळ ने आपां फेरावां। फेराओ। फेराओ माथे। और कोई ऊँटां रो सवारी वे। हाँ। और ऊँट फेरणियो वे, वे। बीने बुलावां, हाँ। मुंडा रे मांग्योड़े रुपया दे। देओ। दरबार रे अच्छी तरह हंज हूत। हूत। बढ़िया आछा पिलाण, पितलिया। हाँ, वाह। अड़ने वो कंवर साहब रे मुकलावा रो कागद आयो। वाह। कंवर साहब रे मुकलावा रो कागद आयो। आयो है। और कंवर साहब आपरे साथी साइना हाँ, वाह। बैरा की बात करी। करे। कि भाई म्हारे जको पिताजी है, हाँ। बैरा आगे आप बात करो। करो। कि भाई कंवर साहब जद मुकलावो लावने जावे। जावे। आपरे वो तेलियो ऊँट है। ऊँट है। ओ कंवर साहब ने हूँपो। हूँपो। तो कंवर मुकलावो लावे। अगर तेलियो ऊँट कंवर साहब ने नहीं देवो, तो नी 3000 तलाक, मुकलावो लावां को नहीं। अब कंवर साहब तो सोगन काढ़ लीवी है। बो पांगळ 3 बर रो फेरियोड़ो नी, माथे पर पल्लो ही नाख्योड़ो नहीं। कंवर साहब जको है, सोगन का हाँ। हट कर लियो। कर दियो। वाह। ओड़ो रातों रात मोरड़ी हाथ लगावती है। क्यों, ओ तो बस मामलो टेढ़ो। टेढ़ो है, करो कई। दरबार रे कंवर एक। एक। दरबार कियो रे घोड़े री मारो, घर गयो और पालियो कुतियो तो कांधा बैठ गयो है, वाह। अर काली दे पार पाड़ियो चूंगो। चूंग्यो। और जलम रा घर हूँ गया है। क्यों मगाऊं, क्यों दुख हुए? तो आपां यूं करां, कंवर साहब ने समझाइश करां। जणा दरबार खुद समझाया, तो कंवर साहब दरबार ने ओड़ो ही देवे नी। हाँ, वाह। दरबार आगे बात ही करे नी। करे नी। क्यों मुरियादी होता। हाँ। अब वे पाड़े गांव रा जको मुखिया सभा ने मेलिया, हाँ। तो कंवर साहब तो एक ही लाख। हाँ, वाह। के भाई आपां ऊँट तेलिया ऊपर सवारी करां। करां। और इण बिना मुकलावो लावने जावां को नहीं, वाह। अब यूं करता करता आखिर में दरबार ने ठा पड़ गई। तो भगवान जी निमंत्रण लिखे, लिखे। तो वो टालियोड़ो टले को नहीं। अब कंवर साहब रो निमंत्रण ही अड़ो ही है। है तो बस है। तो टालियोड़ो ही ज्यों जोग हुए जो। हाँ, अरे। छतरी होता बे हवा किला काळजा रा होता। हाँ, तो होता। सही। क्यों काळजो मजबूत होता। मजबूत होता। कई पूछ्यो कि भाई जको छतरीपणो कितो है और बिन में काई मजबूती है और कीकर बिन ते तेज मानो। मानो, अरे। जणा कवि लोग बीनो वखाण करे। हाँ। कि रजपूती चावल जितरी न पड़ी नवेली होय। होय। ज्यों ज्यों लागे फाटकार, ज्यों ज्यों चार गुणी होय। होय सा होय। हमेशा काळजो बेरो 1.25 किला रो वे। होय। अब कंवर साहब तो वो हठ पकड़ लियो। दरबार कियो, चलो भगवान करी ज्यों वे। होय। देवास्यां ने बुलाया। बुलाया। देवास्यां ने बुलाए और बेने कियो, भाई यूं करो, आपणे वो पांगल है, इंगे नाक है जो थे बींध दो। और मैं तरह बळगा दो। कंवर साहब हठ पकड़ लियो। पकड़ लियो। और ए हमें कहीं माने कोई नहीं। चलो कोई बात कोनी, या तो अपना अच्छा भाग्य है, है। जण तो कंवर ने काटू ही नहीं भागे। भागे। और भगवान विधाता एड़े लेख लिख दिया, तो टालियोड़े टले को नहीं। बे 10 जगह, 10 री जगह 20 भेळा हुआ देवासी। हाँ। देवासी 20 जना भेळा वे और ऊंट रे माथे मतलब बंधना। वाह। बंधना दूजा नाख और वे ऊंट ने पगों काबू करियो। है। गोडा बांधिया। हाँ। और हेठो दियो गन। गन। और नाक बींध दियो। और नाका में तर्रा गाथ दी। दियो कब्जे। और ने कब्जो करियो, 2 दिन, 3 दिन, एकदम में नाक पाछा सही। आया है। वाह। अरे एक दिन रो समाजोग कियो, भाई कंवर साहब, अब आप तो करो तैयारी। तैयारी। और आप वो ऊंट ले जाओ हाथे, जाओ जको मुकलो लियो। लियो भाई। तैयार हूँ। कंवर साहब रोपीला। वाह। आंख्या में भुरू रमे। आहा। कंवर साहब ले भगवान रो नाम। नाम। और भी ऊंट रे ऊपर चढ़िया है। चढ़न री तैयारी करे। करिए। स्नान संपाड़ो करियो, बड़ी खुशी मनावे। मनावे। कि भाई आज आपां ऊंट रे माथे सवारी हाँ। कर। करो। अड़ने वे देवासियां ने बुलान कियो, भाई ऊंट ने काबू करो न गांव के बाहरले पाड़े जाए और कंवर ने, ऊंट ने जकान कंवर ने ऊपर ऊंट में चढ़ाए दो। पछे कंवर जाणे न कंवर रो काम जोड़े। अड़ने कंवर नाणा धाणा अच्छी तरह कर परा। हाँ, वाह। और हाथे दो बोतल नशे री ले। ले लिए। वाह। और अच्छी तरह नशो करियो। करियो है। नशो कर, वाह। और कंवर साहब हाथ में ढाल तरवार लिए। और बंदूक हाथे लिए, गले में ठोक दिए। अब वो जको पांगल ऊंट हो, हाँ। वो भी जीव तो हगळो हमझे। हाँ, हमझे। धणी रो ही पतो वे को अपणो धणी है। धणी है, सही है। दूजा रो पतो वे को ओ धणी को। को नहीं। अब उन टाइम रे में तेले रंग रो ऊंट, हाँ। बढ़िया आछो, 10 आदमी मोरी पकड़ ली एक साइड। हाँ। और 10 जणा दूजोड़े पाड़ो मोरी पकड़ ली है। अब हेंठा तो बंधना बांध्योड़ा। बांध्योड़ा। और ई ऊंट री मोरी पकड़ ली। हाँ, वाह। एर वटू दियो फटकारो। हाँ। गांव रे बाहरले पाड़े ले गया है। ऊंट इने हिसाब रो खतरनाक जको बीसा ने कदी 10 पाउंडा तो ले जावे जीवणा। जीवणा। और कणी ठोके होकर जको 10 पाउंडा डावा ले जावे। देवासी कियो नी करे नारायण, नी करे भगवान। भगवान। ए कंवर तो इन ऊंट मां चढ़िया नी, इन ऊंट मां ओ अरे पैकड़ बोले। बोला रे, वाह। चढ़ता चढ़ता रे ऊंट तो पैकड़ बोला। बोले ही। पीछे नी को धारे नी। तो ए कंवर साहब ने ऊंट वो कद धारे। कद धारे। बे हगळे ही मतलब मन में विचार करे। हाँ। तो बे रोपीला। हाँ। बे ने मतलब घोड़ा रा सवार। सवार। बहुत होशियार। हाँ। अब भी ऊंट ने वे 20 जना पटकियो हेठो। हाँ, वाह। पटक हेठो पगा मां दिया गोडा। हाँ। ऊंट री नस भी ने हनव भिड़ा दिए। कंवर साहब ने कियो, अब आप यूं करो, कमर हेठी बांध। बांधो। और ऊंट रे माथे चलो। चलो। वाह। कंवर साहब हेठी कमर बांध परा और लाल सा ऊंट मां चढ़ गया है। अब ऊंट रे माथे चढ़ तो गया। गया। पागड़े पग दे दिया। दे दिया। और हाथा में मतलब शस्त्र लियोड़ा। लियोड़ा। और एक हाथ में देवासी बे मतलब मोरी पकड़ा दीवी है। ऊंट माथे बा मोरी ऊंट री कंवर साहब ने पकड़ाई। हाँ। अर वे ऊंट रे कनु आस्ते पग आगा लिया। लिया। उन बे देवासी। देवासी, वाह। पग आगा लिया। हाँ, और पग आगा लेता पाण ऊंट एकदम उछाट दीवी है। बीसू ही देवासी 10-10 दोनों ही एक पाड़े 20-20 पाउंडा माथे आगा जाता रिया है। इतनी एक खतरनाक उछाट दीवी है। हाँ, हाँ। अब 10-10 पाउंडा मां देवासियां ने मेल दिया है। रापा में रेत पड़ गई। पड़ गई। अर देवासी कियो रे घोड़ा री मां रो घर गयो और पालियो कुत्तियों कांधा। ए गयो है। अर काली दे पार पालियो चूंग गयो है। आपण तो मूंडा में रेत ही गी। अर कंवर साहब कोने गया, कोई पतो तो करो। खोदो तो खरी। खरी। अब वो ऊंट काई करियो, बठूं उठती टेम में 20 पांवडा माथे बिने दूजी पगतली पग मंडिया है। लगती कने पगतली पड़ी को नहीं। वो ऊंट केड़ो पौन पंगो। पौन पंगो। अब उण टेम रे में 10 पांवडा माथे जावती पगतली, और बठूं भळे बहुत तेज रे में यो है। बेवे। वाह। ए देवासी अठी उठी देखे, कणे तो 10 पांवडा यूं जीवणा दौड़े, कणे 10 पांवडा डावा। डावा दौड़े। वो पग नी मिले। मिले। वाह। देवासी गयो रे बिल्कुल ही ऊंट हो जको लेन कंवर साहब ने आकाश में उड़ गयो है। ए कंवर साहब होद्योड़े में। ना देखो जी। बहुत दौड़े है। मुगलों कन की रे कंवर ही गया। अब उण टेम रे मांई अठी उठी फिरता फिरता वो 20 पांवडा माथे फेर मंडियोड़ो। लादो पग। ए गयो रे हरापा में रेत आपणी पड़ी। आपणी पड़ी। अरे कंवर साहब तो ऊंट माथे पड़िया को नहीं। पड़ता जाण तो अठे ही पड़ता। अब रेत पड़ी पड़े। अर तकलीफ में तो आपा। हाँ। आपा भी गोडे माथे पग दियोड़ो, ओचाट आपा ने लागे। लागी है। कंवर साहब रे कोई ओचाट है कोनी। आ ऊंट पे धरती आकाश रे बीचों बीच बेवे। बेवे, वाह, वाह, वाह। ने पूछनी बात, वाह। ऊपर माथे घी रो जे पटकी भरन बह जावे, तो हलका नहीं। तो माथे हलको ही नहीं आवे। वाह रे वाह, वाह रे ऊंट वाह। बड़ो समझदार। अरे वो ऊंट आपरे चाल रे मांई चाले। चाले, वाह। कंवर साहब अच्छी तरह बैठा, मुछिया रे माथे आटा दे, बट they. वाह। आंख्या में भेरू रमे। रमे। कंवर साहब बड़ी खुशी मनाई। मनाई। अब कंवर साहब बेवे, बैठा बैठा पुरानी टेम रे मांई आपरे हुणियोड़ा वे, दो चोर बोलता, कोढ़ियो और कापड़ियो। हाँ, हुणियोड़ा बात तो करे भाई। सबऊं मोटा चोर होता। हाँ, कापड़ियो और कोढ़ियो और कापड़ियो। कोढ़ियो, कापड़ियो। ना, एक तो कापड़ियो, एक तो कोढ़ियो। एक तो हो कोढ़ियो और एक हो कापड़ियो। कापड़ियो हुणो भाई। ए दोनों भाई है। हाँ, ये भाई है। ए सुबह री टेम दिन री उगाली। वाह। और तालाब री पाळ माथे खुला दाताणा करे है। अर सूर्य भगवान री उगाली हुई है। और सूर्य भगवान री उगाली रे हंदीके। वाह। और कंवर साहब रे वो ऊंट आवतो देखियो है। माथे कंवर साहब ऊपर विराजमान। विराजमान। और ऊंट वो तेलियो बे, 80 री स्पीड में। जेड़े बे कोढ़ियो कापड़ियो बात करे। देन बोलियो, रे भाई कोडाराम जी, ओ कोई हुरज बिचियो नाक है। जेड़े वो कापड़ियो कियो, हुरज बिचियो को है। को है नहीं, आसी हुरज है। ओ है कोई ऊंट। ऊंट है। जेड़े इतनी बात करी थे, ऊंट तो बाहर कने करे, हपीड़ ऊंट तो। ऊंट क्यों? ये वो देखो, ये देखो। जावता रा झपीड़ बाजे। झपीड़ बाजे। ओ कोढ़ियो देन बोलियो रे, ऊंट तो घणा ही देखिया। देखिया। अर धाड़े ही घणी दौड़िया। दौड़िया। ऊंट आपां माथा में बाळ नी जिता लिया। लिया। पण एड़ो ऊंट आपां ने मिलियो को नहीं। कोढ़ियो देन बोलियो रे कापड़िया, ऊंट लावां तो ओज लावां। ओज लावां। नहीं तो 3000 तलाक घरे पूठा आवां को नहीं, पाछा, जरूर कर दिए। ए बेटा, बहती गाड़ी रा टायर काढे। वाह। कोढ़िया कापड़िया जेड़ा तो कोई चोर या को नहीं, धरती में एड़ा पाका को। एड़ा पाका चोर। अब वो कोढ़ियो देन बोलियो रे कापड़िया, हाल म्हारे हाथे। हाथे। अर दोनों आपां धाड़ो करां। ले आओ। ओ आपणे कने ऊंट वे जण मुल्क रो माल ले आओ। कापड़ियो कह रे घणा रो आपां ऊंट तो लावां। लावां। पण आपां ऊंट कींको लावां? लावां। चोरी कींकी करां? आपां चोरी करां के धोली आंख वे। हाँ, देखो रे। के बारी आपां चोरी। चोरी करां। ईंग माथे धणी देखियो। देखियो थी। मुछिया रा हाथ आटा लागे। हाथ में पांचू शस्त्र। शस्त्र। और आंख्या में भेरू। भेरू रंगायो, रमायो। बट अपन कुण वो ऊंट लाऊं? ऊंट लाऊं दे, अब धोली आंख काढ दे। अपन वो खांचा काढ दे। काढ दे। अब धोली आंख चोरी। और आपां तो कोई वो भाई होतो रहे। हाँ। और होता यहाँ में पाडा लावे। जण उण टेम रे माई आपां लावां। ऊंट लावां। हाँ, एक ऊंट दोरो है। कोढ़ियो बेटो खतरनाक। खतरनाक। कोढ़ियो के मरणा कबूल है। 3000 तलाक, ऊंट तो ओईज लावणो। जा तू थार भाभी ने हमचार कर दे। कर दे। कोढो जी जीवता रिया तो पाछा। हाँ, ये तो हुआ। यार मरे तो भले पाछी मारी यार कर दो। ऊंट लावणो। ऊंट लावणो। वाह। अब बेटो कोढ़ियो लिखत रिया लिया हाथा में। हाथा में। ऊंट रे लारे 80 री स्पीड दौड़ना रू हो गयो है। आगे तेलियो ऊंट बेवे। हाँ। लारे बेटो कोढ़ियो। कोढ़ियो पे। अब कोढ़ियो बड़ो खतरनाक बेवे, बेता बेता कंवर साहब मन में विचार करियो। यो है। कि ऊंट कासी भां आयो। आयो है। अरे बापड़ा ने थोड़ो चिढ़ा आयो। अब बुचकारी दीवी न फट बो ऊंट ऊबो। हाँ। ऊबो रे परो और चीड़ करनो स्टार्ट कर दियो है। कंवर साहब रे जची भाई थोड़ो थाकेलो ही उतरे। हाँ, बैठो। अब वो ऊंट चीड़ करे। करे, वाह। अड़ले बेड़ो कोडियो खुरमो रे, अरे खुरमो रे, खुरमो रे। एने खुरमो रे। खुरमो रे, पोसियो जड़ो। अरे बेटो असी स्पीड हूँ दौड़ता दौड़ता लार पूग गयो है। कोडियो बठे पूगो है। अरे अड़ने कंवर साहब काई करियो, वो नशो करणो स्टार्ट कर दियो है। नशो खुशी रे में ज्यादा कर लियो। ज्यादा कर दियो। अड़ले बेटो कोडियो खिलाड़ी। खिलाड़ी। अब ऊंट तो बीने लाणो। लाणो। लार दौड़ियोड़ो वो पूगे को नहीं। ऊंट चीड़ कर रवाने होण ढूको है। हाँ, वाह। अर कोडियो बेटो पूंछ पकड़ लियो है। अर ठोकी होकर जको लार लाण बैठ गयो है। कंवर साहब ने पलमो ही पड़ण दियो को नहीं। इतो वो खत्म। नशो कर लियो। हाँ। कंवर साहब नशा रे माई। नहीं। और खुशी रे माई बातां मन में करे। करे। क्यों वो तो ऊंट हो एक तेले रंग रो बड़ो खतरनाक। खतरनाक। जिने बे राई बाई करियो। करियो, करे। अब बठूं वो बहना स्टार्ट हुया है। वाह। अर कंवर साहब दिन नी बदियो, बींगे पहले आपरो सासरो आवे। हाँ, पहले आ गया। और सासरे हूँ पहले आपरा 12-1-2 बजे पर सासरे पूग गया है। दिन की टेम। हाँ, दिन टेम। सासरे पूगे जण हमेशा गांव के माई जावे। जावे। जब ऊंट रे माथे चढ़ियो जावे को नहीं। कंवर साहब गांव री बारले पाड़ ने ऊंट ने धीमो करियो। करियो है। यार कोडिया ने ठा पड़ गयो है। के मामलो हगळो ही गामे ही है। हमें यूं आगे कंवर रखी है को नहीं। कोडियो बेटो उल्टी छलांग कूदियो नीचो। हाँ। नीचो कूद एक पाड़े। वाह। कंवर साहब ऊंट हूँ नीचा उतर पगा परा और ऊंट री मोरी पकड़। हाँ। अर बठूं रवाने। रवाने हुया तो कोडियो हाथे रे हाथे। भेळो। कोडियो साथ रे में भाई। भेळो। अरे वाह, बहता बहता कंवर साहब सासरा में जावे। जावे। ऊंट ने बारले पाड़ बांध दियो है। कंवर सासरे रे माई जाय गढ़ में बैठगा। हाँ, वाह। अड़ले बेड़ो कोडियो काई करियो बी ऊंट रे चारूं मेर फिरियो। हाँ, वाह। कंवर साहब इने देख तो लियो। लियो। पण कंवर साहब जाणियो कोई गांव को ई। गांव री है। केने ध्यान करियो कि भाई आपण लारे हेलो। वाह। अब वे कंवर साहब मांयले पाड़े बैगा, ऊंट रो ध्यान नी दियो। दियो। अड़ले बेड़ो कोडियो कने जावे तो ऊंट वो माई पड़े। पड़े। ऊंट धणी ओळखे। ओळखे। इतो वो तेलो समझ। असली हो। ओ कोडियो काई करियो बेटो, ऊंट रे चारूं मेर फिरणो स्टार्ट कर दियो है। भाई ऊंटां रो मतलब बड़ो पूरो, हाँ, सवार खिलाड़ी हो। खिलाड़ी। खिलाड़ी। यूं करता करता बेटो लप एकदम ऊंट मोरी मुंडा रे कनूं पकड़ लेवी है। पकड़ और बीने ऊंट ने जो मोरियों खोल लियो है। ऊंट ने मोरियों खोल परो और कोडियो ऊंट ने पकड़ और थोड़ा आगले पाड़े ले जान ऊंट ने झकणी कोशिश की है। जेड़े कंवर साहब रे जको रिश्तो करियोड़ो। हाँ। बे बाईसा आपणे काकोसा रे घरे। वाह। पड़ोसी काकोसा। आपरे काकोसा रे घरे गियोड़ा रे छोरियां जान बधाई। के सा जमाईसा पधारिया। पधारिया। और आपने घरे पधारणो पड़े। पधारणो पड़े। अड़ले बेड़ो कोडियो खतरनाक देखियो तो बोई बेड़ो रूप रो महाभारत। भारत। कोडियो काई करियो बीने ऊंट ने कोशिश करता करता ऊंट ने नीचो झका दियो है। अर अड़नू ताके हूँ बे कंवराणी सा आय गया है कने। भाई साहब मन में विचार करियो रे, पतिदेव आया बेगा। बेगा। अरे हाथों हाथ ही ऊंट पाछो झेकियो। झेकियो। अरे बेगा ही बीर गया है। क्यों कि ए है मैं कंवर साहब। हाँ। और आपां ने एक है ज्यूं करणो पड़े। करणो पड़े। आपां ने ओळी दे सका को नहीं। आपां हात गुणा तेज है। तेज है। ए पाछा बीर वे तो आपां इत के करनो? के करनो है? आपां यार हाथे जाओ परा। अब बाईसा रे बा भोळप वी। भोळप काई करियो बाईसा, अड़ने वे कोडो जी चढ़िया ऊंट रे माथे। माथे। ए लारले पाड़े बाईसा चढ़ गया है। अब ऊंट रे ऊपर चढ़ परा कोडियो ऊंट ने टोर लियो है। अब ऊंट ने रवाना करियो तो ऊंट भी गांव पाछो आगले गांव गयो जिते कम कम 50 कोस री बात पड़े। ओहो। ऊंट 50 कोस भी गयो है, अरे। अड़ने बेड़ो कोडियो ऊंट ने रवाने। रवाना कर दियो है। अर बाईसा लारे कई दूर बैठ रिया। हाँ। तो कोडियो कहने ध्यान करे के लारे कुणी बैठा। बैठा है। वो तो ध्यान करियो को। वो नहीं, अरे। जेड़े कभी काशी दूर माथे गया। हाँ, वाह। अर भाई मन में विचार करियो, भाई आपां ने नहीं बतलावे। बतलावे। तो पति देव आपां ने आपे बतलाई। आपो बतलाओ। बतलाओ, वाह। आ कंवराणी देन बोलियो कि पति देव, और आया ही बेगा। बेगा। और पाछा बेगा रवाने हो गया। कोडियो पाछल पोरे, लारे लुगाई री आवाज। आवाज। कोडियो क्यों बेटो बळे, ऊंट रे माथे लारे बळे केड़ी लुगाई बोले। नहीं लुगाई बोले। लारे देखे तो बा बाई उणियारे री भू। हाँ, बस मळ गयो। अर कोडियो मन में ज्ञान करियो रे ले, आपणे तो कंवर साहब हमझ गया है। आपणे कंवर साहब हमझ और पछे ऊंट माथे चढ़िया। चढ़िया है। अब आ कंवराणी बोले के कंवर साहब बोलो कोनी, के बात है? के बात है, बोलो कोनी? जड़े बेटो वो कोडियो बोलियो। बोलियो। लैल बोलियो, कुण कंवर साहब है? कुण कंवर साहब है? मैं तो कंवर साहब हूँ को नहीं। अर लड़की रो काळजो धूजियो। धूजियो, अरे तो धूजियो। आ क्यों रे हाथे कीना कामड़ा र किण ने दीजे दोष। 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 वाह। गाजी थारी पालड़ी र कांधे लीनी कोस। कोस, वाह। आपां तो गलती कर लीवी है। अर भूल में और बेटो इण दूजा रे लार बैठ गया। ओ इण बात रो पहलो भाग हो। दूसरो भाग सुणने वास्ते राव जी फिल्म स्टूडियो फेसबुक पेज ने आप लोग ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब करो और बेल आइकन ऑन कर दो, जिवी दूजो भाग अपलोड करां तो सबूं पहला आप लोगों तक पहुंच सके। राम राम सा, धन्यवाद।